जोहार, नमस्कार सब्बो संगवारी मोर मितान मन ला। तो संगवारी हो, बहुत लंबा समय के बाद म आज वीडियो बनावत हूँ मैं। वीडियो नहीं बनाए के कारण अउ वजह आप मन ला दिखाई देवत हवय, है ना। एकर होए के बाद में एक आध दो वीडियो डले, ओकर बाद बहुत लंबा समय के बाद वीडियो डलत हवय। ओकर वजह हवय ये दे यार, है ना। आप मन खुदे जानत हव कि शादी ब्याह के बाद तकदीर बदल जाथे, जज्बात बदल जाथे। अब एकरो आए के बाद मोरो जिंदगी म उथल पुथल हो गे। अउ आप मन ला तो समझदार हव, है ना, तो कुछ वजह रहिस हे नहीं बनाए के। एक बात मतलब समझ में नहीं आइस हे आज मोला यार, ये कि वो बात ये कि नानचक लइका हे, अब हवय, ये ह ला करीब छठवां महीना चले लगिस, है ना। तो नानचक लइका के दिमाग नहीं रहे कुछ, लेकिन आज मैं ये सोचे म मजबूर हो गया हूँ। आप मन बताओ कमेंट करके, अभी 6 महीना के एकर दिमाग नहीं किथे। एला सुवाथों तो रोए लगथे, बोइथों तो ये दे चुप रहिथे। एकर जैसे मम्मी आहे, वैसे ओखर में जाए बर कूदे पड़े, मोर में नहीं रहे। त वो चीज बर कहाँ ले एकर में दिमाग आ जाथे किथों गा? जैसे सुवाथों फेर के में, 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 फेर बोइबे ते दे चुप। त इतना न दिमाग ओखर बर कहाँ ला जाथे? अउ कुछ चीज बर दिमाग कैसे नहीं रहे? बड़ा समझ से परे साले ला, अतका पढ़े लिखे आदमी भी चोचवा बन जाथे कभी कभी, है ना? अउ दिमाग नहीं रहे किथे। अउ देख ना कैसे देखत हे, मोबाइल ला लूटे लेथे। तो वही मैं जानना चाहत रहे संगवारी हो आप मन से कि कहाँ ले ओखर चीज बर दिमाग आ जाथे, है ना? अम्मा ल देखथे त, सोआबे त, बैठबे त, जहाँ ये भी पलंग म जाके ऐसे बैठव, थोड़कन सुरता लगे, तो चालू ए में, में। तो बस आज वीडियो कंटिन्यू अब कोशिश करबो भाई डाले के आप मन ला। जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, हमर बोली भाषा ला बगराते रहो। जय जोहार, राम राम।